थिंक मेरा तो ये ख्याल है कि शायद पाकिस्तान में अच्छी फिल्म बनना बहुत मुश्किल है, लेकिन अगर कोई बंदा जुर्रत कर रहा है किसी ऐसे मौजू के ऊपर फिल्म बनाने के हवाले से कि जो थोड़ा मुख्तलिफ है, शायद उसमें कोई ऐसी बात कही गई हो जिससे हमें सोचने का कुछ मौका मिले, समाज के जो रवैये हैं उसके हवाले से कुछ सोचने का मौका मिले, उस पर बिल्कुल बैन लगा देना, उसको बंद कर देना और इतनी बड़ी कंट्रोवर्सी क्रिएट कर लेना, इसका मतलब है कि हमारी एंटरटेनमेंट मीडिया जो है उसके ऊपर भी उतनी ही कदगने हैं, उतना ही सेंसरशिप है। एंटरटेनमेंट वर्ल्ड पे कोई कदगन नहीं है जब तक कि आप काफ कंगना या मेरे पास तुम हो जैसे शोहरा आफाक नमूने क्रिएट कर रहे हो, या फिर एक मखसूस प्रोडक्शन हाउस का ठप्पा अगर आपके ऊपर है, तो सरमत से यहीं कहीं गलती हो गई है, बाकी तो सब खैर है। शायद जो सरमत बताना चाह रहे थे और वो जिस तरह से वो उसको दिखाना चाह रहे थे, वो कहीं ना कहीं जो कंट्रोवर्सी है वो इस तरह से क्रिएट हुई है कि एक छोटा सा जो ट्रेलर जारी हुआ, जो टीज़र जारी हुआ, उसमें से मर्ज़ी के मफ़हूम अख़ज़ कर लिए, क्योंकि जजमेंटल कौम है हम, तो कि शायर इस्लाम का मजाक है या इसके अंदर आसिया बीबी को उन्होंने इन्वॉल्व कर लिया, जबकि वो फिल्म स्टार आसिया की बात हो रही थी, और फिर ये कि इसके अंदर पता नहीं कोई बच्चों से बदफेली के ऊपर बात हो रही है, और इसके ऊपर एतराज़ ऐसे उठ रहा है जैसे कि पाकिस्तान में कोई ऐसा वाक़या कभी रिपोर्ट ही नहीं होता, बच्चे बिल्कुल महफूज हैं, और हत्ता कि हमसायों के साथ भी बच्चे बिल्कुल महफूज माहौल में परवरिश पा रहे हैं। तो ऐसे मौजू पर सरमत को काम नहीं करना चाहिए था। हालांकि वो कहते हैं कि उनकी फ़िल्म में ये तीनों ही बातें उस तरह से नहीं हैं, और ना ही इस मौजू को उन्होंने अपनी फ़िल्म का हिस्सा बनाया है। और उसके अंदर एक डायलॉग था जो कि सरमत को काटना पड़ा। वो ये था कि वो एक महफिल मिलाद है जहाँ पर मौलवी साहब जो हैं वो एक आम जिस तरह से अकीदत का इजहार करने के लिए लोग ईद मिलादुन्नबी पे नाते पढ़ते हैं या अपनी अकीदत का इजहार करते हैं, तो वो शायद वो कुछ करना चाह रहे होंगे। जो मुझे टीज़र में समझ आया तो वो मौलवी साहब ने कहा कि लवामा नारा फिर गुस्ताखी दा। जब दोबारा से ऑफिशियल टीज़र रिलीज़ हुआ है तो ये वाला डायलॉग काट दिया गया था। तो हालांकि हम जानते हैं कि फैज़ाबाद में क्या हुआ था, लवामा नारा फिर गुस्ताखी दा, तो फैज़ाबाद में यही तो हुआ। फिर हज़ार रुपया दे के हमने उन्हें घर को रुखसत किया, जबकि हमारे जजिस को, जर्नल्स को, सिटिंग प्राइम मिनिस्टर को जान से मारने के लिए इश्तियाल अंगेज़ी करवाई जाती रही। और फिर उसके बाद हमने 2018 का इलेक्शन देखा जिसमें इसी TLP को एक सियासी कुव्वत के तौर पर हमें दिखाया गया, हमें यह समझाने की कोशिश की कि ये बहुत बड़ी सियासी कुव्वत है। लेकिन फिर दोबारा किसी ने ये नहीं पूछा कि अगर किसी हलके में वो बंदा 30,000 40,000 वोट लेकर दूसरे या तीसरे नंबर पर आ रहा था, वहीं पर जब ज़िमनी इंतखाब हुआ तो ये सो कॉल्ड मजहबी वोट एकदम से 2,500-3 हज़ार पे कैसे गिर गया। एक बात मैं यहाँ पर ऐड करना चाहूँगा कि मैं पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री का कभी भी बहुत बड़ा फैन नहीं रहा, ड्रामा इंडस्ट्री भी इसमें इंक्लूडेड है, क्योंकि जानबूझ के कंजर्वेटिव बनाने में जो रोल पाकिस्तान की फिल्म इंडस्ट्री और ड्रामे ने अदा किया है सबके सामने है। मिसोजिनिस्ट रहा है टोटल थ्रू आउट द रवैया, और कदामत पसंद, और हर हवाले में, पॉलिटिकल हवाले में अपॉलिटिकल बनाने का बहुत ज़्यादा काम लिया गया हमारी फिल्म इंडस्ट्री में। और फिर अगर हम ड्रामा इंडस्ट्री की बात करें जनरल ज़ियाउल हक के दौर में, तो बाकायदा अशफाक अहमद जैसे राइटर्स जो थे, जो प्लांटेड राइटर्स थे, जिनका मिशन ये था कि अवाम के ज़हनों में मायूसियाँ भरें, उनको पॉलिटिक्स से दूर लेके जाएं और ये बताएं कि तसव्वुफ़ के अंदर रह के बेअमली के ज़रिए जो है वो अपनी ज़िंदगी में वो अचीव कर सकते हैं जो शायद। तो ये एक पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री, ड्रामा इंडस्ट्री, एंटरटेनमेंट इंडस्ट्री के ऊपर एक क्वेश्चन मार्क थ्रू आउट 70 ईयर्स रहा है। पहली मर्तबा हम देखते हैं कि कहीं कोई एफर्ट हो रहा है आउट ऑफ द बॉक्स सोचने का, समाज के ऐसे रवैयों की तरफ निशानदेही करने का जो शायद आपको सोचने पर मजबूर करती हैं, और उसकी तरफ ऐसा हॉस्टाइल रवैया दैट शोज़ कि शायद हम अच्छी फिल्म बनाने से भी बहुत दूर हैं। देखिए, क्योंकि हमने तो सिर्फ टीज़र ही देखा है, मोहम्मद हनीफ साहब ने ये फिल्म
شاید دیکھی ہے یا اس کے کچھ حصے دیکھے ہیں, تو انہی کے توسط سے ہمیں یہ پتہ چلتا ہے کہ فلم میں جو مین کردار ہے وہ اپنی بیمار اہلیہ کی تیمارداری کر رہا ہے, اس کے بالوں میں تیل لگاتا ہے, کنگھی کرتا ہے. تو کہیں نہ کہیں سرمد نے پاکستانی معاشرے میں ایک ایسا امیج دکھانے کی کوشش کی ہے جو کہ ابھی بھی ایکسیپٹیبل نہیں ہے. تو پھر سینسر بورڈ کا کیا کام ہے؟ یہ سندھ سینسر بورڈ, پنجاب سینسر بورڈ یا وفاق, یہ لوگ کیوں ایک بندے کی ایک فلم ریلیز ہونے کی تاریخ بتائی جا چکی تھی اور آپ بین لگا رہے ہیں اس فلم پہ, اور آپ ٹی ایل پی کو اس طرح سے لے کے آ رہے ہیں. یہ وہی طریقہ ہے. مجھے وہ رانا ثناء اللہ والا واقعہ یاد آتا ہے جب وہ لجپال پیر سیالوی صاحب بلوا رہے تھے رانا ثناء کو اور کہہ رہے تھے آ کے اپنے ایمان کی گواہیاں دے, تو رانا ثناء صاحب نے پھر بتا دیا تھا کہ میں اس کے سامنے جا کے, وہ کمیٹی کے سامنے جا کر کلمہ کیوں پڑھوں. لیکن وہ ایک سیاستدان ہے. سرمد انٹرٹینمنٹ کی دنیا کا بندہ ہے. ایک ڈرامہ آ رہا تھا ٹی وی پہ, اس کا ٹائٹل تھا کن فیکون. اس کے خلاف اس قدر پروپیگنڈا ہوا صرف اس ٹائٹل پہ, اور پھر یہ سٹانس لیا گیا کہ جی اس کے اندر وہ بار بار شکوہ دکھایا گیا ہے, جو ہیروئن ہے وہ شکوہ کر رہی ہے کیونکہ وہ یتیم ہے, اس کے اوپر ظلم ہو رہے ہیں. وہ ڈرامہ بند ہوا, دوبارہ سے اس کی کچھ اقساط ریکارڈ ہوئی اور اس کا نام بدل کر آیا, اور اب وہ کسی اور نام کے ساتھ آن ایئر آ رہا ہے. ایک ایسا ڈرامہ جو کہ صرف یہ دکھا رہا ہے کہ سیاستدان کم پڑھا لکھا ہوتا ہے, وہ گھوڑے کو گولی مار دیتا ہے ہارنے پہ, وہ کسی بھی طرح سے اسمبلی میں پہنچتا ہے اور پھر وہ کیسے مینیپولیٹ کرتا ہے سسٹم کو. مطلب صرف سیاستدان کا ہی برا چہرہ ہمیں دکھانا ہے. اور یا کچھ ایک اور ڈرامہ ہے میرا خیال ہے کہ اب وہ وقت آ گیا ہے کہ ڈرامہ جب بن رہا ہوتا ہے تو اس کا ایک سوشل میڈیا ونگ بھی ساتھ میں بنتا ہے, جو کہ ہر ہفتے جس کے ذمہ ہوتا ہے کہ جیسے ہی وہ قسط نشر ہوگی اس کو ٹرینڈ لسٹ کا حصہ بنانا ہے. تو کہیں نہ کہیں سرمد کو چاہیے تھا اپنی فلم کے ساتھ ایک سوشل میڈیا ونگ بناتا, جو کہ سوشل میڈیا پر اس کو کسی نہ کسی طرح سے دفاع کر رہے ہوتے, زندگی تماشا کا دفاع کر رہے ہوتے. بڑی بلیک, بڑی ڈس اپوائنٹنگ سچویشن ہے. ڈس اپوائنٹنگ اس لحاظ سے بھی ہے کہ ہم میں سے کوئی یہ سوال نہیں کر رہا کہ سرمد اس ملک کا ایک شہری ہے, اس کا شناختی کارڈ نمبر اور اس کا رابطہ نمبر پبلک کر کے یہ کہنا کہ اس کو گالیاں دو, اس کو دھمکاؤ, یہ کہیں بھی سائبر کرائم لا میں نہیں فال کر رہا. کیوں نہیں کر رہا؟ اس کو دھمکیاں میس کالز آ رہی ہیں, اس کو میسیجز کیے جا رہے ہیں, اور یہ جو سو کالڈ سائبر کرائم لا, ای مارشل لا ہے, کیا وہ صرف بلاگرز کو اٹھانے کے لیے ہے, ہمارے اکاؤنٹ سسپینڈ کرنے کے لیے ہے, یا کہیں کسی شہری کو دھمکیاں میس کالز آتی ہیں یا اس کی پرائیویٹ انفارمیشن لیک کی جاتی ہے تو اس کے خلاف کہیں کوئی کارروائی نہیں ہو رہی, اور ریاست جو ہے وہ ایک جتھے کا ساتھ دے رہی ہے.